हाँ, जुमि गेलियै, इएह छियै। गे बड़की माय, छीक ले गे। ए हे भैले। गे बड़की माय, लागै छै मरि गेलै रे। की भेलै? मरि गेलै लागै छै। ओए, मरर भाय केहन से बात बोलै छै? एनामे भोज के देतै? हेलो, हे रे, के छी छोरा तू? तखन से चिकरै छी रे। मरर छियै। मरर दादा, गोर लागै छी। प्रणाम करै छियौ। हम खुश रह, खूब खुश रह। आहा। ए हो दादा। हे। बोल गे पोती। ए, के मरर छ? ऐ, हमहूँ छियै, ओहो छियै। ओ दादा लागतो तऽ हमर दादा नहि लागबो? नहि। दादा। दादा नहि लागबै, मरर छियै गे। तब की लागबो? तऽ बड़का बा लागभो। बाबा लागबै। हवा। बाबा के लागो छौ, बाबा लागतो। ए हो बाबा। की? आज तऽ तोहर निकालि देबो हवा। निकले तऽ लोग कोन देखतो? अच्छा बाबा। की? की काम छै चिकरे रहतो? काम रहै छै मरर के तब आबै छै। ऐसे के तू यहाँ बोला के लाबल हो? नहि। तभी तोरा पछा जेलो यो। ए, घुमाय ला ले। हे हो मरर बाबा। की? कोन काम छौ बाबा? बाल बच्चा के नहि कहै छै बड़की माइक वाला। की कहलो? बाल बच्चा के नहि कहै छै। ऐ। बाल बच्चा के नहि कहै? बाल बच्चा के नहि कहै छै, सुने नहि छियै भीड़ में। तोरे बाल बच्चा छियै हमे। ए गे, मार दे तो मुंह पर में एक। बड़की माइक वाला। हाँ। कन्हा भोज जागलै या कि नहि? कन्हो भोज? हाँ? रात से खेलत नहि भेलै? कहाँ खेलियै यौ? साफे ने। नहि। आ भोरे में के मुरही चूड़ा खाय रे? ओहिसँ पेट नहि भरलै यौ। अच्छा, जागले यौ? कने। अने से पुबरिया टोल नहि गेलै? ओ कोन चीज कहै छै, बाढ़ या रथ? हाँ। वही बगल में। चलो। ओतऽ जेना छै। आ के छियै जानै छ? के? वएह नहि रहै? हाँ। ज्योति बाबू। हाँ। आ ओकरा 12 बरस पुरि गेलै। हमरो प्यार छै, चलो। हाँ, तऽ ओकरे केना जेना छै। हाँ। ठीक छै? हाँ। आ तू तऽ ततेक बड़का छेबो गेलै जे तोरा डरे से ओ सब कहते। हाँ, आबि गेलै बराबर। और ओकरा यहाँ जाके, हाँ, जेबै, पुछबै जे कते गेलो बेटा। ओकरा माय के बोलेबै, ओकरा दुल्हन के बोलेबै, जे होइ छै। हाँ? चलो। ओह। बाबू सा अत चाला हो। ये हो चाला। बड़ा राजी। एहो बाबू जी हो दुलारवा हो एहो जुइम गेलिए पो पी एहो नगारा ए। हाँ जुइम गेलिए हाथ से। गे बड़की माय, छी कि नहि गे? ए भे भैले। गे बड़की माय, लागै छै मरि गेलै रे। की भेलै? मरि गेलै लागै छै। ओए मरर भाय के एहन से बात बोले छै, साला में भोज के देतै? हेलो, ए रे, के छी छोरा तू तखन से चिकरे छी रे? मरर छियै। मरर दादा, गोर लागै। प्रणाम करै छियौ। हर खुश रह, हर खुश रह। आहा। ए हो दादा। ऐ, बोल के पोती। ए, के मरर छ? ऐ, हमू छियै ओहो छियै, ओ दादा लागतो तऽ हमर दादा नहि लागबो। नहि। दादा। दादा नहि लागबै, मरर छियै गे। तब की लागबो? तो बड़का बा लागभो। बाबा लागबै। हवा। बाबा के लागो छौ, बाबा लागतो। ए हो बाबा। की? आज तो तोहर निकाल देबो हवा। निकला तऽ लोग कोन देखतो? अच्छा बाबा। की? की काम छे चिकरे रहतो? काम रहै छै मरर के तब आबै छै। ऐसा के तू यहाँ बोला के लावल हो? नहि। तब ई तोरा पछा जेल हो। ए, घुमाय ला ले आउ। हे हो मरर बाबा। की? कोन काम छो बाबा? बाल बच्चा के नहि कहै छै बड़की माइक वाला। की कहलो? बाल बच्चा के नहि कहै छै। ऐ। बाल बच्चा के नहीं कहै? बाल बच्चा के नहि कहै छै, सुने नहि छियै घर में। तोरे बाल बच्चा छियो हमे। ए गे, मारि देतौ मुँह पर में एक। बड़की माइक वाला। बोलबैये पड़ता है? हाँ। ठीक छै, बैठो। ए। जल्दी कर। ए, तोरा से बूढ़ आदमी खड़ा छै, तू बैठल छै कुर्सी पर। बैठ। बाबा। बैठो। बैठियो। गोदी के उठा के बैठा देबो। आए, आगे बरकी माँ, आगे पड़ल जरूरिया आजू के दीना। परबे कर लई गे बरकी माँ। आगे बार की माँ परान जरूरिया आजुबे के दीनामा परबे करल गे बार की गे माँ, आगे बार की माँ। जल्दी से आगी है अपनो दुआरिया, अइबे करी है गे बरकी माँ। आगे बार की माँ। लगबे कर छोगे बारकी माँ। आइयो हे हे। आ, कतनी न सुताबे आजू के दिनमा आगे सुताबे करगे माइयो आगे माँ आइयो। कते दिन सुताबे राधा के महला में। सुताबे करबे के बारकी माँ। एगे एगे की कहै छी गे ए गे माय अहाँ गे की करै छी एगे हुक्का पिए छै गे अमल बाबू कन गे ओकरे माय लिंगा गे केकरा केना बढ़िया से बोल एगे अमल बाबू कन गे मर जइए पीते पीते एगे की भेलौ जे काम तुरते कोनहो से निकलै छियै ने तुरंत हे पहुंचे गे, लागल केकरा केना पिए छी नहीं सुनलिए गे ए तोरा कान में गुज्जू छौ रे केकरा केना गे ए रे ओकरा कान अमोल बाबू कन रे ओहो अमल रोक लगे हाँ एके 2-400 ठोकरा पिला दी है ए गे हाँ अपना दर पर के ल जानै छी के लगे अत्ते आबिन पर तब बतेबो एगे बतैबा दुनू टा आबै छियौ जल्दी आ जल्दी लेट नहीं करी जल्दी आबि जो गे गे बकर की माय हाँ गे चलिए मैं दिल can माता जी। अपना गे तू बढ़िया पता दैया मैया गे अपना गे तू चलिए देलो न बाबू सा बाप दो वरिया गोचाला ला चल लो बाबू हिया बोलो बाबा नामोजी एक दापा पियन बाबू सा कापन होलो सरबा होदा पिया ते सदा पाहो जुबानो होया पादो दुआ रहू ए गे माय एगे के रे गे तू कते गेली रे देवी माँ बदल को चारो घाट में। माँ कटी गेले देवी माँ बजल चारो घाट गे देवी माँ बजल चारो घाट गे कटी गेले। अहुया सा जल करैला से बकिया पोखरी हो खुलला झुमरा खेलैल सेवक झुमरा खेलैल सेवक बनल।